खैरपुर मां खे ख़बर ॾींदा हलूं त खैरपुर जे रवासी मरी बिरादरी जे चङे मुड़ुस रईस दादन खान मरी पंहिंजी बिरादरी समेत फंक्शनल लीग खे अलविदा करे खैरपुर में PPMNA सईदा नफ़ीसा शाह जीलानी सां मुलाक़ात करे PP में ऐलान करे छॾियो आहे। इन मौक़े ते रईस दादन खान मरी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त केतिरनि ई सालनि खां फंक्शनल लीग में रहियासीं पर हिन महिल ताईं को बि मसइलो हल न थियो आहे। हमेशह बुनियादी सहूलियतुनि खां महरूम रखियो वियो आहे। मायूस थी PP में शमूरियत जो ऐलान कयो आहे। उम्मीद आहे त असांजा उम्मीदवार मसइला हल थींदा। इन मौक़े ते PP सीनियर अॻुवाण MNA सईदा नफ़ीसा शाह जीलानी चयो त जिन असां ते एतमाद कयो उन खे अकेलो न छॾींदासीं, हर हंधि हिननि सां गॾु हूंदासीं, समूरा बुनियादी मसइला हल करे हिननि जी भरपूर नमूने सां ख़िदमत कंदासीं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।